आ जा बेटी। तमन्ना, आ जा। ए नीरू, ए पाणी का लोटा ल्याइए, एक माणस खाणी आगी अपणे माणसां नै खाण नै। अर माला और ल्याइए फुल्लां आली, अर आरत की थाली, इन दोनों का आरता करणा पड़ेगा। जबान संभाल के बात कर रे छोरे। अर तू इतनी गिर गई? अरे कम तै कम नू तो सोच ले, किस माहौल में किस तरह लेके आया हूँ इसने। ओ जीजा, के माहौल हो था, नू तो देख लेंदा, इब या परणा दी, ब्याह दी, थ्या दी, अगला की कर दी, इब या उड़ै रहगी, आड़ै के खातर ल्याया सै इब इसनै? गिणती के सांस रह रहे हैं, वो आराम तै ले ले। डोगा हाथ में है, पड़ जाएगा ऊंचा बोलेगा तो। अरे भाई, ल्यावै क्यों ना? अनाथ आश्रम खोल रख्या ना। हाँ। ऐरे गैरे नत्थू खैरे। अरे कब्र के मैं पां लटकण लाग रहे सै, अर चोचले इस बुड्ढे के खत्म कोनी होंदे। अरे कम तै कम मेरी बुआ तै पूछ तो लेंदा यो फैसला लेण तै पहली, पर ना, तन्नै तो मेरी बुआ मरी मान ली। तो माँ, मैं कित जाऊंगी? तन्नै कोई दूसरा रास्ता दिखे है? नू ना ताड़े, मैं तो नू उम्मीद लेकर आई थी तू मन्नै छाती कै लगावेगी, पर तू तो माँ सीधा सीधा दुत्कारण लाग रही है। छाती कै ला ल्यूं, इसका मतलब गळ में सांप घाल ल्यूं, अक कित्तो डंक मारेगी अर मैं मर जाऊंगी, या सोच कै आई है ना? अरे निर्भाग रांड, पहले तो तू अपणी माँ नै खाएगी, फेर तू अपणे धणी नै खा आई। इब न्यू बता दे, कुणबे में के कुण से का बाडा लाणा है तन्नै? शुरुआत मेरे तै करेगी के? डंकणी, लपना। छाती कै ला ल्यो इसनै। हाँ, अर तू जड़ै तै ल्याया है ना, उड़ै छोड़ आ। बेटी जब ब्याही जा है ना, तो वा सासरे की हो जा है, अर सासरे में दुख हो अर चाहे सुख हो, उसनै उड़ै रहणा पड़ेगा। समझ में आई? बोल ली, बोली, होगी तेरी बात खत्म। इब्बे मेरे सांस उखड़े उखड़े हैं, लिकड़े कोन्या। मेरी छोरी है अर इस्से घर में रहगी। अर भुल्लै मन्ना, जिस घर के बाहर नै खड़ी हो कै ये बात तू करण लाग रही है ना, इस घर में एंट्री छोरी की वजह तै होई थी। न्यू सोची थी अक पाळ पोस के इसनै बड्डा करेगी, बढ़िया व्यवहार करेगी, पर आज दी मानी तन्नै। अरे यो तेरा भाई, यो भी मन्नै पाळ रख्या होगा। अर जब ये बाहर के होकै घर नै रह सकै हैं, अर या तो मेरी छोरी है, हक बणै है इसका। अर देखो कुण रोकेगा भीतर बड़न तै। नाज कड़वा लागण लग गया के रै, ज्यां तै इतना ऊंचा ऊंचा बोलै है, भूल गया के? तेरी रांड मरया पाछै ना या मन्नै पाळी है, ओड़ कोड़ मन्नै करी है। हे बेबे, मैं तन्नै कहूँ सूं, हाँ जीजा, तेरे मुंह तै ये बात लिकड़ी सै ना, ये सुणन तै पहले मैं मर क्यों ना गया? अपणी इज्जत नै ताक पै टेक के तेरे घर नै तेरी डोडी का कुत्ता बण के मन्नै अर मेरे छोरे नै तेरी सेवा करी। आज तै करण लाग रहे सां। अर आज तन्नै म्हारे ती मेरी मेहनत अर म्हारे त्याग का यो सिला दिया अक ये बाहर के होकै, हम बाहर के, बेबे, हम बाहर के, बाहर के। ना, ना, भाई है मेरा। हजार बै कह रखी है, जब मेरा दिमाग खराब हो ना, मन्नै टोक्या ना करो, ना बोल्या करो। या बात समझ में ना आंती के तेरै? तो जीजी, इसमें म्हारा के कसूर है? आपका आदमी पै तो पार बसांदी कोन्या, मन्नै सुणाण बैठ जाओ हो। जबान मत लड़ाओ मेरी बेबे गेल्या। तन्नै दिखता कोन्या घर में के माहौल चाल रहा सै? भूख, प्यास, सब किमे तै खोस लिया मेरी बेबे का इस बटेऊ नै। आया जीजा जी। भाई भाभी कोन्या, मन्नै तो तम इसतै बड्डे दुश्मन लागो हो। मेरे बारे में ना सोचते तम, सिर्फ अपणे बारे में सोचो हो। हम कोना सोचते? हाय मेरी बाण, या बात तन्नै कह क्यूकर दी? माड़ा कुत्ता की तरियां थारे टूकां के ऊपर पड़न लाग रहा सूं, क्या खातर? नौकरां की तरियां आड़े जीवन जीण लाग रहा। क्या खातर? सिर्फ न्यू अक मेरी बेबे की गेल्या रहूं, उसके सिर पर रहूं, तन्ने कोई तकलीफ हो जा तो मैं तेरी ढाल बन के तेरी गैल खड़ा रहूं। और आज तू न्यू कह सै हम तेरे दुश्मन सां, हैं? रो ना, मेरी गेल्या बुरा बखत चल रहा है अर इस बुरे बखत तै लड़ना मन्ने अच्छी तरियां आवे है। मैं मानू हूँ, अक यो कोढ़ है ना, यो किसे का कोनी। मेरा तो यो पहले होया ना, अर ईब सै ना, इस कोढ़ तै सुलटना मन्ने अच्छी ढाल आवे है। कोई बात कोनी, यो भीतर बाड़ लिया है ना इसने, इसने काढूं भी मैं ए गी। तू साथ सै ना? मैं तो तेरी गेल सूं, और मेरी भाण, मेरा जन्म क्या खातर, मन्ने तो धरती के ऊपर अवतार ए तेरी सेवा खातर ले राख्या है मेरी बेबे। भाण भाइयां का यो हो है, अक दुख में दुखी और सुख में सुखी। तब तेरी बेबे पर पहाड़ पड़ रहा है और वो पहाड़ तन्ने हटाना है। हे बेबे, यो दुख का पहाड़ तेरे सिर के ऊपर हटाण में तेरा भाई तेरी गेल रहेगा। पर मन्ने दुख इस बात का सै, अक राम ने तेरे ती एक जींगड़ा ना दिया, ना तो क्या ना मन्ने आड़े रह के थारे टूक खाणे पड़ते। पर तू चिंता ना करे, मैं तेरी गेल सूं। जीजी, तेरा भाई ठीक कहण लाग रहा है, चिंता ना करे तू, हम तेरी गैल सां। क्या खातर पड़े हां हम आड़े तेरे मारे? आड़े बेरा पट्या करे अपने का अर पराए का। एक देख ले, मर के भी गैल नहीं छोड़ रही है। अपना प्यार तो गैल सै, यो छोरी ने भी ना छोड़ रहा। मैं तन्ने जब कहूँ थी, तन्ने देहली भीतर बड़ने नहीं देनी थी वा, या ए गलती कर दी तन्ने। तो बड़ तो गई, फिर बड़ के लिकड़ नहीं सकती के? सारे काम हो जाएंगे। हम रहे शैतान तिकड़ी तीन खोपड़ी, हम अपने आप कर देंगे समाधान इसका। और सारी गलती इस बटेऊ की सै। अरे देख, जिसका इस घर तै कोए नाता ही नहीं रे, ब्याह दी, थ्या दी, परणा दी, अगली की गेल्या जो बना उसमें किसका दोष है? अगली उनके घर की, हवै राखो, हवै संभालो। बता, मेरी बाण की छाती के ऊपर ल्याके धोखा, मन्ने बड़ा धोखा था। सही बात सै, थोड़ा शांत कर लो दिमाग। ले, मैं तेरे खातर थोड़ी चाह बना के ले आऊँ, ठीक है? सर में दर्द हो रहा होगा मेरे जीजी के। हाँ, बना ले चाह। शांत तो उस दिन होगा जिस दिन या इस घर तै जाएगी। स्याणा, मेरे तो घणी टेंशन हो रही है। इब विधवा ने घरां भी ले आया। अर सिगरेट की फूक मारया जाओगा, मेरी बात भी सुनोगा? मैं उरे टेंशन में बावली होई जाऊं हूँ। या टेंशन मेरे भी है कि या इस घर में कुकर आ गई। टेंशन तेरे तेरे ना है। जद ने एक बार ब्याही ही ना, जद 20-25 लाख रुपया लाग्या, ईब हो गया दूज बर, दोबारा ने ब्याहूंगा तो दुगुना लागेगा, अर न ब्याही तो उरे जो ये किल्ला ही ना, सारा ने साफ कर देगी या। न्यू कुकर साफ कर देगी सारा ने। अरे सारी उम्र अर सारी जवानी तो मेरा बाप ने गाळ दी आड़े, अर मैं लाग रह्या सूं। अरे मेरी माँ नौकरां की ढाल काम करे, अर मैं इन किल्लां पर इनकी निगाह भी कोनी पड़न दूं, चाहे मन्ने किम्मे करना पड़ जियो, कुछ भी। पर कदे करो, इब भी करोगा कदे? टाइम निकल तो जाण लाग रह्यो है, अर एक बार जाया का घर में पग रम गया ने, निकालनी घणी मुश्किल हो जाएगी। मेरी खातर किम्मे मुश्किल ना है, पर स्याणी, सरसम ना हथेली पै हरी कोनी हो, उस खातर भी किल्ला चाहिए, उसमें बोनी पड़े है, तो टाइम तो लागेगा। रहण दे, घणी बड्डी बड्डी बात ना मारे। जद करणो हो तन्ने, तो इतनी साल निकल गई, खुद का नाम करवा ही लेता ते। फूफा मरण की बाट देखूं था, पर इब वा बाट भी खत्म होगी। इब तो 100% ये किल्ले मेरे नाम होके रहेंगे। मेरे नाम होण तै कोई भी नहीं रोक सकता, कोई भी। होनी भी यही चाहिए, मैं भी यही चाहूँ हूँ। अगर किल्लो एक भी हाथ निकल गयो ना, तो घणो घाटो हो जाएगो। टाइम पहले सिर संभालो। मैं के कहना था, खुड खुड भी कोन जाण दूं। 40 किल्ले न सैं, अर वो भी मेरे। मन्ने विश्वास हो अर करके दिखा दियो, मेरा विश्वास ने कायम राख दियो, नहीं तो विश्वास को न्यू कत्ल हो जाएगो ने, पाछे कठे का ही कोन रहांगा। सुना के, वो मोटर के तार लगाइए, बेल में पानी डाल दूंगा। इन कामां तै ऊपर भी किम दिखे है के तमने, हैं? के बात होगी? घरां बात हुई है मेरी। माँ नू कहवै थी अक तमन्ना ने घरां ले आए। अगले लड़न लागे छमाई होंदे, बोला, "ले जाओ थारी छोरी ने।" फिर बाबू बिठा ल्याया, बताओ घरां। तो यूं तो होणा ही था, उड़ै रहो भी किसका सहारा, कोई आस उम्मीद हो। फिर तो नू है भाई, डग्गा लाग भी जा सुसराड़ में। ईब, अरे उनकी तो पहले ही दिक्कत थी, कितने दुखी राख्या करदे। एक वो उसका बटेऊ था, वो उसका थोड़ा बहुत भाई साथ दे दिया करदा, वो भगवान ने प्यारा हो गया। ब्याह नै दिन ए कितने होए थे, बेचारी ने ब्याह के दाऊं रंग सा भी ना करे थे, उस तै पहले भगवान ने यो दुख दे दिया। अर वे इतनी भी शर्म ना राखी। अरे तेरे छोरे की बहू थी, कम तै कम साल 2 साल तो उसने रहण देते। और टेंशन तो मेरै या हो रही है, उसने म्हारे घरां भी तो कोई देख के राजी कोन्या, ना मेरे मामी, ना मामा, और उसकी औलाद, वै तो हैं ही खानाबदोश। उनने कदे मेरे गेली ना बणा के राखी, उस गेल तो कित राखे थे। तो उनने कड़े दिक्कत आवे सै, आच्छे भले अगला घर में राखण लाग रहा, फेर भी तीन पांच करेंगे ना तो करेंगे। अगले की छोरी सै, ठाठ तो राखो घर नै। या बात तो हमने लागे है, मन्ने लागे है। मेरी माँ ने तो समझ में ना आती, वा तो अपने भाई भाभी की बातां में इसी घुली रहे है, मेरे भी मार दिया करती। अर एक बात बताऊं, किते न किते माँ के मन में भी न्यू रहे अक वा सौतेली है। अरे बेचारी विधवा होने के बाद तो ना तड़पाऊंगी वो उस घर में। तो इसमें आप ही के कर सकां, तू नू बता मेरे ते, सै कोई समाधान? समाधान तो है एक, जै तम करो तो। हाँ बता, जब मेरी वजह तै उसकी जिंदगी सुधरे है, तो मैं तो पैर पीछे खिंचाऊं कोनी। आखिरकार तेरी भाण सै वा। देख, थारै याद है, आपी जब सारे कॉलेज में पढ़्या करते, तो अपना एक क्लासमेट भी होया करता, वो थारा दोस्त था, के नाम था उसका? सोकी। सोकी। वो भी तो पसंद करया करता ना तमन्ना ने। हमेशा बताया करता मन्ने, अक तेरी भाण तै डर लागे है, बाकी पसंद बहुत है मन्ने। कुंवारा ही है वो तो इबे, क्यों ब्याह करता तो कार्ड भी आता, बेरा भी पाटता। वो तो बात करके देख ले, देख, जिंदगी सुधर जाएगी बेचारी की। एक बात बताऊं स्याणी, देख, हाँ मानू पसंद करया करदा वो उसने, मेरा भी जिक्रा करया उसने एक दो बार, लेकिन ईब उसका दूसरे पर धब्बा लग गया। कोई भी हो, मेरे हिसाब तै तो वो हाँ करे कोनी। फिर वो किसा प्यार हो है, हैं? जो नू पैर पीछे खिंचाओगा। और तम अपने तरफ तै बात घड़न लाग रहे, अगले तै पूछ के तो देख ल्यो। अरे प्यार था, अगली का ब्याह हो गया, वो के उसी के चक्कर में रह जाएगा। क्या बात सोची है तने? बात ये ना होती। अरे मन के भाव होया करें, के बेरा अगला मन में इबे भी बात ले ही बैठा हो, और विधवा होगी तो उसने जीण का अधिकार कोन्या के? अरे सै, कौन कहे कोन्या, ठीक सै, घणी ताती तावली ना होवे। तू कहे तो मैं कर लूंगा बात, उनका घर में जा आऊंगा। आज जा आओ तम। जे आड़े हाँ होगी ना, तो घर आळां ने तो कुकर मनाणा है, वो आप ही देख लेंगे। अपने तो बाहर जाओ भी कित के, सागी बटेऊ होण का तू दबाव गेरेगा तो मानना पड़ेगा। एक काम कर दे, जांदी इस मोटर ने चला दे, मैं पाणी घाल लूँ, इतने रोटी घाल दिए, रोटी खा के फिर चले जाना। ठीक है। ले बेटी, इसने इब धर आ। के माँ, स्टेची ने रोज रोज ठाई हांड्या करे, के देख्या करे इसमें? ए बेटी, बूढ़ी बडेरियां की छोटी मोटी चीज नुए धरी जाया करे सै, तमने ना बेरा ठिकाणा पा ज्या। ले, धर के आऊंगी। ले, दाऊं धर के आइए। अच्छा। ए कपड़ा ढक दिए बेटी, जमाए बूढ़ी हो गई या। ताई राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। ठीक सो ताई? हाँ, ठीक सां बेटा, तेरी सुणा। बस हम भी ठीक ठाक। कड़ै गया सोकी भाई? वो भीतरे सै। रे सोकी। और क्यूकर गेड़ा मार दिया बेटा? किमे ना, मैं छोटा काम आया था ताई। बता बेटा, के काम सै? ए कुर्सी लाइए बहू। अरे गुल्लू, क्या हाल है? बिल्ली के भागां छींका टूटे है, बड़ी मुश्किल राह पाया भाई। अरे राह की तो इसी बात सै सोकी, काम धंधा इसा छेड़ राख्या भाई, टेम लागे ही कोनी। वो होए जा है गुल्लू, काम ओड़ दे पाछा ने, टेम हकतिया ना रंदा। बाकी घर परिवार तो सुख शांति? ओ सारे बढ़िया, नू तो मौज हो रही है भाई। इब भी तू किते जांदा जांदा आया होगा, स्पेशल तो तेरे धोरै टेम कोन्या। ना भाई, आज तो स्पेशल ही आया। के बात है, सब ठीक तो है? किमे न किमे अर्जेंट हो जब भी आया करे तू। तेरा रिश्ता लेके आया हूँ सोकी भाई। ओ भाई, हाथ जोड़ूं, रहण दे। हंसदा खिलता सोता ठीक ना लगता के तने? आप तो फंसे लिया, बोले हम तो मरेंगे सनम साथ लेके। तू अच्छा खुश पा रहा है ब्याह करवा के। एक बार पूरी बात तो सुन ले भाई। मेरी साली है, तन्ने तो बेरा है, तमन्ना। भाई, उसका ब्याह हो गया था, उसका धणी भगवान ने प्यारा हो गया, तो मैं उसका रिश्ता लेके आया। अरे, तन्ने शर्म आ सै? क्यूँ म्हारे में कोई टुक सै के, जो हम दूसरे बर ब्याह की ल्यावांगे? गुल्लू भाई, माँ की बात का बुरा ना मानिए, इसका तो बेरा है। अर माँ रुक जा अगर कुआं दो, एक बार इतनी दूर तो आया भाई, बात तो सुन ले पूरी। इस बात का तो मन्ने भी बेरा ताई, अक सोकी भाई में कोई टुक कोनी, लेकिन भगवान ने उसके ऊपर घणा ही दुख गेर रख्या भाई। छह माही होंदी है, अगले साफ नाट गए, अक हम तो इसने राखां कोनी। रही मेरे सासरे आळां की बात, थारे तै के लको है भाई, काम के माणस सैं कोनी। क्यों जी, वे काम के क्यों कोना? उनकी तो वा बेटी है, बेटी तो माँ बाप ने प्यारी लाग्या ही करे। काम के नू कोन्या भाभी, मेरी सासू के भाई का सारा कुणबा उड़े रहवै है, अर वह मेरी सासू के भरी जावै कान, तो मन्ने पक्का भरोसा सै कि भाई वह उसके पंजे उड़े लागण कोन दे। तो फिर वो कबाड़ म्हारे घर ने ले आवैगा के, हैं? कोई टुक सै के मेरे छोरे में, अक म्हारे खानदान में कमी सै? बात सुन छोरा, अड़ै आया सै ना, चाह पी, रोटी खा और पाणी पी, फालतू बात करण की जरूरत ना सै, समझ गया? गोलू भाई, माँ की बात का बुरा ना मानिए, बडेरी उम्र हो रही है, मुंह माई कह जाए। चिंता ना करै शौकी भाई, ताई की मन्ने किसी बात का बुरा ना लगे। बेरा मन्ने इस बात का, एक दूसरे ने बालकपण तै जाणां आपां। अर रही बात तमन्ना की, तो गोलू, मैं करूँगा उसतै ब्याह। हाँ, कॉलेज के टाइम पे मेरी मजबूरी थी या उनके घर का प्रेशर मान ले, जो मैं ना कह पाया, पर आज मेरे धोरै मौका है उसकी जिंदगी दोबारा संवारण का, उसके चेहरे पर खुशी लाण का, उसने समझण का। देवर, के बोलण लाग रहा है तू? उस टेम, वो टेम, मौका, मतलब के है इन बातां का? मतलब यो है भाभी, तन्ने तो सारी बातां का बेरा है, पर मैं तेरे ती उसका नाम ना बता पाया। या वा ए छोरी है जिससे मैं कॉलेज में प्यार करया करता, पर मन्ने तेरे आगे झूठ बोली। गुनहगार तो मैं तेरा भी हूँ, मन्ने बता दी, बहका दी आप भी। देवर, तन्ने तो बेरा है कि तू उससे प्यार करे है, दुनिया ने थोड़ी बेरा है, के कहेगी दुनिया? भाभी, दुनिया की परवाह ना मन्ने काल थी, ना मन्ने आज है अर ना आगे रहेगी। मन्ने सिर्फ परवाह थी तो तमन्ना की, बस वा खुश रहे। अरे भाभी, कुछ किताब होया करे जो बाहर तै खूबसूरत दिख्या करे, पर उन्हें खोल कर पढ़े ना तो अधूरी रह जाया करे। और गोलू भाई, रही माँ की बात, तो म्हारे तै बढ़ के माँ खातर के हो गया? म्हारे खातर तो जी है, हम मनावांगे माँ ने, मनावांगे ना भाभी। तू कोनी समझे, दुनिया नू कहेगी किमे कमी थी उसमें, बात बताओ ना। ज्यांतै दूज घर ल्याए हैं। एक बात बताओ ना भाभी, विधवा ने जीण का अधिकार ना होंदा के? अर मैं शौकी भाई धोरै नू ए आया हूँ, मन्ने इसके ऊपर पूरा भरोसा है, अक ये उसकी जिंदगी संभाल लेगा। और भाभी, रही तमन्ना की बात, तो अपने आप तै फालतू भरोसा मन्ने उसके ऊपर। तू न्यू बता, जै या कहाणी तेरी गेल बन जांदी, फिर भाई। तेरा कुछ इसा होंदा, फिर? मैं तो तेरे बालकां जिसा हूँ, तू भी ना समझेगी तो कौन समझेगा? माँ ने तू मनावेगी भाभी, अर भाई तै बात कर लेंगे, मेरी ना मानेगी तो माँ भाई की एक भी बात ना टाले। Our new बता दे, जब आदमी धोरै उम्मीद खत्म हो जा ने, तो शिकायत करण का उस धोरै कुछ ना बचा करता। आज वो हाल तमन्ना गेल हो रहा है, अर मन्ने मौका मिला है दोबारा उसका सहारा बनन का, उसने संभालन का, तो के मैं एक पल में वो साथ छोड़ दूं, भूल जाऊं मैं चीज? कोई ना देवर, जे तू प्यार करे है ने, तो मनावांगे माँ ने। ठीक है गोलू, अर तेरा बहुत बहुत धन्यवाद जो तन्ने मैं इस लायक समझा। भाई, मन्ने बेरा था, अगर मैं शौकी भाई धोरै कोई भी बात लेके जाऊंगा, वो मेरी बात ने कदे भी ना टाले। कि तेरे धोरै सिर्फ एक हफ्ता है भाई, ताई ने मनाण का। एक हफ्ता बाद आपां मेरी ससुराड़ चालांगे और तमन्ना ने लेके आवांगे। चलूँ मैं। कुछ चाह पानी तो पी लेंदा। बस भाई। ए मैडम, खड़ी हो। ओहो। देखिए माँ, क्यूकर सोती है। वाह जी वाह, के बात है, खाट पर नींद आवे है, हैं? ना माँ। बेड मंगवा दूं? आ जाता होगा ये 10-5 हजार का। मंगवा दे ना तो। हैं? बता, बता। नींद आ जा। हिम्मत क्यूकर होगी तेरी खाट पर पड़न की? तन्ने बेरा है, विधवा है तू, विधवा है ना, धरती में सोया करें, ये रोटी खाया करें, हरि के गुण गाया करें। रह लूंगी माँ, ज्यूकर तू रखेगी नू ही रह लूंगी। बस तू प्यार तै बोल लिया कर, वो ही बहुत सै। प्यार ऊं बात करण आला तन्ने काम कोनी कर राख्या, ठीक है? अर रही बात माँ, हरि का गुण गावण टाइम कठे है? मैं बहुत दिन काम कर लियो, ईब काम करेगी या मैडम? सुन ली मेरी बहू की बात, तू करेगी काम और रानी करेगी आराम। आ गई होगी समझ में? समझ में ना आई इसका, इसका न्यू आओगी समझ में। देख, मेरी बात सुन, आराम तै बैठ। रोज रोज भोंकणा तो म्हारे बस का कोन्या, समझ गई ना? एक दिन अच्छी तरह समझ ले, तड़के तै लेके और सांझ ताईं जितना भी काम हो है ना, वो तेरे हाथां में तै लिकड़ना चाहिए, ठीक हो ना? एकदम एक नंबर, ऐ डोल जोगी है या। बेड्डां पर सोण के अर प्लेट में रोटी खाण के, ये बात तो तू भूल जा। इब आ तो गई तू तेरे बाबू की मर्जी तै, जै इस घर में रहणा है ना, तो म्हारी मर्जी तै। आई बात समझ में? माँ, मैं न्यू कहूँ, आपका तरीका तो रोटी बहुत दिन खा ली, रोटी खाणी और सिखा दे इसने। सिखा देंगे, और हम के काम आवांगे? मैं खा लूंगी माँ। ए, क्यूकर खा लेगी तू? मैं खा लूंगी माँ अपने आप पे। ना, ना, देख, म्हारा फर्ज बणा है, अक इस घर के जो रूल है ना, माँ, उन तू ये छोटे छोटे टुकड़े कितनी देर में खुआओगी? यो खुआ दे। मैं खा लूंगी माँ। न्यू खाणी है, समझगी? आज पाछै आदत गेर ले, ना तो है ना, कानां में तै भी जाएंगी रोटी, समझगी? पछतावा होवेगा। गिट लिए। होवेगा पछतावा तन्नै, अक मैं क्यों इस घर में आई। या साफ सफाई करणी है, समझगी? हाँ, और न्यू सोणा है दे न्यू। हाँ, भाई रोई, रो दूं तेरे अगले पाछले नै, हरामजादी। आए। माँ। तमन्ना। ठीक है ना तू? हाँ। माँ कड़े गई? या रही। फोन भी ना करती माँ। ठीक है ना? कति जमा, तन्नै देख कै और राजी होगी। हाँ, राम। मैंने सोची तू तो याद करे कोन्या, हम तो आ जावां। बाकी कड़ जा रहे हैं? बाकी कित? ओ अच्छा बहू, बेबे, इब्बे बेचारी लोटी है, सिर में दर्द हो रहा है तड़के का, बेरा ना के हो रहा है उसका, तो 3-4 दिन हो गए। कोई ना, चल फिर बैठ के बतलावांगे। मैं भी बहुत जरूरी काम आई हूँ। अच्छा? और के? इसा के जरूरी था, फोन पे बता दे। ए माँ, फोन पे बताने की बात ना थी ने। चल बेटी। बाबू की तबीयत ठीक रहे माँ? ए ठीक सै, तेरे बाबू का के बिगड़ा था? बाबू। भाभी, कुर्सी लाइए। तमन्ना, आ जा ने। तू उड़ै क्या सै? मामा राम राम। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक सूं मामा। कुर्सी ला दे। आजा मामा, बैठ जा। मम्मी राम राम। हाँ, मैं ठीक सूं। और सुणा बेटी, घर परिवार सब ठीक सै? और तो सब ठीक है माँ, मैं तो किमे काम था, मैं फोन पर बात करनी ठीक कोन्या रहेगी, तो आएगी फिर आड़े। हाँ, बता के काम था? सालू, ठीक सै के? राम राम भाई, राम राम, ठीक सूं रे। राम राम साहब। राम राम। मैं न्यू सोचूं थी माँ, बाबू भी आड़े होते तो। इब होता कित है, सही कोन्या। जा रहा होगा उन खेत क्यार कान्या। आज फिर बाबू के तेरे तै बाहर है, तू फैसला ले लेगी, वो घर में मान्य हुआ है। हाँ, तो बात तो बता। ये फैसला करवाण आगी तू आज? अरे कोन्या तेरे बंटवारे करवाती, इसा क्यों डर रहा है? मैं के बंटवारा की कहूँ सूं, फिर भी क्यों? ले ले, माँ न्यू कहा आज के फैसला करवाण आगी। भाई, किमे बोल लेण देगा छोरी ने, बोल बेटी। मैं न्यू कहूँ थी माँ, देख, तमन्ना पे बेचारी पे जो दुख पड़ गया ना, ये उसका तो कोई हल कोना, अपणा हाथ की बात कोना थी। पर इब ओड़ कुणबा है, हैं? और ये भी म्हारी छोरी जै न्यू घरां बैठी रहेगी धोली पोशाक में, तो क्या अच्छा लगा है या बात? हम तो फिर मरे बरगे होगे। तो मैं न्यू सोच रही थी, सोच के रही थी, सही भी मन्ने तो या बात लागी, यो शौकी सै, तेरा जमाई का दोस्त है, गेले पढ़े थे, मैं भी तो जाण्या करदी इसने, म्हारे कॉलेज में पढ़्या करता। और तमन्ना ने भी उस टाइम ते ही जाणा है। तो मैं न्यू सोच रही थी कि भाई इसका ब्याह भी ना होया है, तो रिश्ता कर द्यां। हाँ। शालू, किसी बात करे है बेटी? विधवा हो रही है वा, बेरा होगा इस बात का? हमने सारा बेरा है माँ, अर यो फैसला सालू ने नहीं, मन्ने लिया है। इब इस घर में तो बेटा है कोनी, मैं भी तो थारा बेटा ही हूँगा। के मेरा इतना भी हक ना बनदा अक मैं इस घर के अच्छे बुरे फैसले के बारे में सोच सकूँ? ना ना, इसी कोई बात कोना, मेरा तो बेटा ए है। बता, या बेटी अर तू बेटा। तो माँ, जब तन्ने न्यू बेरा है, मैं तेरी ए छोरी हूँ, जो सोचूंगी, अपनी भलाई के बारे में सोचूंगी। अर मैं ना चाहती, अर भाई भाभी भी रहवें, सारे रहवें, पूरा परिवार। अच्छा जब इब कब कहेगी? हाँ, तो तू रिश्ते खातर हाँ कर दे। किस चीज की कमी म्हारे घर में? धूमधाम तै ब्याहवांगे, अगले भी राजी, हम भी राजी। जीजी, एक बार भीतर आइयो, बात करनी है आपतै। तू भी है ना, बखत की बेकार है। शिकार का बखत कुतिया गई, आऊं सूं। पूछ ले माँ, फिर के कमे है। आए, खड़ी तू, जाग जा, तू बना ले। चाय बना दे। ए, आज भीतर। करवा ले किमे काम। आई शालू ए। हाँ माँ, तावली आइयो। और सुना दो। जब आप मौज में आ जांदी। के बात होगी इब? बैठ जा आराम तै। ले बैठ गई। तेरा भाई ठीक कह, तू बहू ही रहेगी। क्यों? मन्ने के कर दिया? तन्ने इस रिश्ता की हाँ क्यों भरी सै? ये तो बावली, हाँ ना भरूं तो के करूं? अर कौन सी पक्की हाँ भर दी? बटेऊ आ रहा है शालू के गेल्या, अर बटेऊ की बात मानण का म्हारा हक सै, समझ गई? हक सै जीजी, समझूं हूँ मैं सारी बात, पर शालू की बात सुनी तन्ने? के? अक यो कॉलेज में गेला पढ़्या करदा, इसे की गांठ साठ पावेगी, अर इसने शालू तो मोरा बनाई है एक, अक या रिश्ता करवावेगी मेरा। या के बेरा फोना पर बात कर दियो, असली हाई लगा ली इसने, अर अपन ली शालू सै भोली, उसने ज्ञान कोन्या। इसी बात कड़े पाओगी, आड़ की पड़साड़, दादा की ससुराड़, तू भी अपना दिमाग घणा चलाई जा है। घणा ना चलांदी, सोच के देख इस बात ने। सोचण की तो सै या बात, ना तो चल। अरे माँ, आड़े आके बड़की बैठ गई, तामे भूंडा कोन लागे, बार बार देखण लाग रही। अब मम्मी, चा पाणी दिवा तावली। ठीक सै बेटी, बतला ले। हाँ। और सोच लिए, बताइए मन्ने। ठीक सै। के सोचवावे है या? कुछ ना, या के बुराई सोचेगी अपने बारे में। रहण दे माँ, मेरे विदा होए पाछे सुथरे हाथ पड़ गए इनके। पहले तो मैं फिर भी ध्यान रखा करती, तू, तेरे तो पट्टी बंध रही है। क्या तै लाई थी भीतर, मन्ने बेरा कोन्या। शालू, या भी गलत ना कहती बेटी, रोल पावेगी बात में। तू एक बात बता ना, तू अपने मुंह ते कह है या बात, अक वा कॉलेज में पढ़्या करती इसकी गेल्या, तो के बेरा इनकी साइठ गांठ उतर के मैं, अर तन्ने मोरा बना रही हो अगली। बता। चला लिया अपना दिमाग। माँ, तेरा यो ही दिमाग तो तन्ने एक दिन लेके बैठेगा। क्यों? अपना मन तर, अपनी मर्जी तर, अपना दिमाग तर तन्ने कोई काम ना करना। ये जो तेरे भीतर भरे हैं, वह बात तू माने है, वह सुने है, फिर उसी हरकत करे है। मेरे कान टुकर टुकर के देखे है, कदे सोची ना या बात। एक बात बता, इतने साल हो गए हैं, क्यों पड़े हाड़े? आपका छोरे नै आड़े लिया है, ब्याह बाद में बहू ने भी आड़े रखे हैं, आप भी पड़े हैं। क्या तै बिना लोभ होण कोई को ना रहे, किसका धोरै? भाण दुनिया की बसे हैं। और तने एक और बात बता दूं, अगर तू नू चाहवे है अक भाई इनकी सच्चाई स्यामी आवे या के चाह रहे वो तने बेरा पटे, तो तू एक काम कर ले, इब तो इन्हें रोटी पानी खुआ दे, अर या बात कह दे, भाई तेरा बाबू आओगा जब बात करांगे। अर बाबू आए पाछे मेरे कहे ते एक काम कर दे तू। के? तू नू कह दे, मैं इस ब्याह खातर तैयार हूँ, अर ब्याह खातर नहीं, इसने आधी जायदाद भी देण खातर तैयार हूँ। इसका हिस्सा देण नहीं। हाँ, बाटा आवे है माँ, एक बार करके तो देख, तने दूध का दूध और पानी का पानी आप हो जाओगा। क्यों नू कहा कर, सांप है ना, कितना आस्तीन में रह ले, फण फैलाने खातर तो उसने बाहर आना पड़ेगा। मान जा मेरी बात, ये कोन्या करदे आपस में बात। माँ, मैं मना के लाई हूँ, अगले का परिवार तो नाटा था, तो उस पर ने कौन ल्यावा? मन्ने हाथ पैर जोड़े हैं जब मान्या है। देख, तेरे मामा और बाबा जो तू बात कहवे है ना, वो तेरे मन तो हो बेटी हूँ तेरी, ठीक है, अपने घर का भला ही सोचूंगी। अच्छा, सौतेली हो, भाण है वा मेरी, बाप तो दोनों का एक है माँ, और जी जलया करे। आगी बात समझ में, बाकी तेरी मर्जी। मेरी मर्जी कड़े चलण देती तू, मैं तेरे हाथा मजबूर हूँ। इतना प्यार प्रेम क्यों करूँ थी मैं इसने भी, इन्हें भी न्यू लियूँ लबड़ धक के। पर या तो मेरी है, 9 महीना पेट में रखी थी, बहुत दर्द हुआ था। आ जाओ रे बाहर। 2 घंटे हो गए रुक्के मारदे ने, क्या आ रहा है सब भीतर? हाँ बेबे। आए तो। आ जाओ। बैठ जा मामा। अब बैठ गया बेटी। मन्ने सारे परिवार तै मन्ने कम बात करनी सै। हाँ, बोलो। कई दिन की मेरे मन में एक बात आ रही बनवारी। देख, घर के बारे में तन्ने सब कम बेरा। अर तमन्ना ने साबत उम्र तो हम घर ना राख ना सकते। तो मैं न्यू सोचूं हूँ अक तमन्ना का ब्याह करा द्यां। जो रिश्ता सालू ने बताया है ना, मेरे तो जच रहा है। छोरा थारे आगे सै ए, सौखी गैल कर द्यां रिश्ता। बाबू, जो तमने दूसरा फैसला लेण की सोची है ना, वो भी बता दो इब तो लागे हाथ। अर दूसरा फैसला मेरा यो सै, दोनों बेटेवां के नाम पे ये जितनी भी जमीन सै मेरी, घर बार सब के, इनके बराबर बराबर नाम करवा दूंगा। तन्ने कई दिन हो लिए म्हारी सेवा करते आणा, तेरा जी करे तो आड़े रह सके है, ना तो कित्ते चल्या जा। अर मैं भी इस फैसले तै सहमत हूँ भाई। बुआ, तैं इस फैसले तै सहमत भी है? के करण लाग रहा फूफा? अरे इतने दिन हो गए हम सेवा पाणी करण लाग रहे, अर तैं इनका जमीन नाम करवा देगा? आगे भी इन्नै पाटड़े पे भाई चाहिए है। तेरे तो कोई छोरा कोनी, पर मैं तो भाई होण के फर्ज निभाऊंगा। भाई। के करण लाग रहा है यो? भाई, एक बात बता नै, तम अपणा घर बार छोड़ आड़े बैठे हो, अरे उस घर नै भी तो संभालो जाके। हम तो न्यू ए चाहवां उड़ै जाके ताला खोल लो तम। अरे हमने जब ए कहूँ थी मैं, भलाई का जमाना कोन्या। इतने साल हो गए तुमने गोड्डे घिसांदे नै इनके पीछे, इनकी औलाद के पीछे। अरे बुराई ले ल्यो चलते। ए बाण, मैं तो न्यू सोचूं हूँ, तू चुप क्यां तै सै? तू क्यां तै कोन्या बोलती? ठीक सै, फेर एक काम कर ल्यां नै बाबू, कोई बात नहीं, इतने साल कमाए हैं बेचारे अपने, यो जो अपणा घर सै नै, इस यो अणके नाम कर दे। किल्ले अर बाकी सब म्हारे में बांट दे। मैं तो ना। अच्छा। अणके सर पर छात रह जाएगी। ए छोरी, बेटी, यो कौन सा मतलब होया? 40 किल्ले सैं, दोनों छोरियां के 20-20 किल्ले नाम करा दोगे, अर तो हमने के मिला आखिर? म्हारे भी तो जमीन तो म्हारी है यार। तो जमीन थारी है तो हमने भी तो बहुत कुछ करया सै इस घर की खातर। अरे जमीन के चक्कर में फिर तो ये जमीन ए तो चाहिए थी हमने। बता, यो बीमार माणस, इस बीमार माणस की बता क्यूं खोरी करी? हाँ। हमने के जरूरत थी? क्यों थारे घर नै रवाए? मेरी माँ जीवै है, क्यूं खोरी करण नै, तमने के करया है? अरे हमने सारा किमे करया है, ये तै लेके जड़ तै थारे आगे आगे कुत्ते की ढाल रहे। फिर करया तै एहसान कर दिया। हाँ, एहसान है। तू नहीं करांगे। ओढ़ना, पहरना, खाणा, अच्छी जिंदगी, उस घर में था के? तमने ना तीन टाइम की रोटी कोना दी उस घर में। ठीक है। घणी फालतू बोलण की जरूरत ना है, सब किमे था म्हारे। हाँ। फिर क्यों आए? इतनी माँ के कारण आए, अक म्हारी नणद तो दुखी ना हुआ। अरे यो भाण का है, मर गया। रपिया किल्ले के कारण आए, तम न्यू बताओ ना। हमारी भाण नै डबो दिए, क्या खातर है? बहुत देर होगी तेरी बात सुनते सुनते। तन्ने मेरे कुणबे के बारे में कह्या, मैं कुछ ना बोली। जै आंख मेरी छोरी पै ठाई है ना, काढ़ ल्याऊंगी, समझ गई? बुआ, रंग बदलते तो देखे, पर तेरे तो तले तले एक रेहटा लग गया ना, तले पड़ी पड़ी नमस्ते जी करेगी। नमस्ते जी तो अणने करके गलती कर दी, मन्ने आंगली ना दिखा दी बुआ जी। ना तो। बात सुन जीजी, दो कदम पीछे होकर बात कर, समझ में आई? हम तेरे खातर कोनी आए थे इस घर में, जमीन खातर आए थे, और वा लेकर आवांगे। और किसने के रंग बढ़ा दिया तेरे ती? हाँ, अरे बुआ, म्हारे कानी तो देख, अरे तेरी खातर कितना करया, घर छोड़ के आए। अपणे मुंह तै सब किमे बांट लिया तमने। गंदी जुबान तै बुआ ना कहिए, यो पेट पाप भरया थारे भीतर में, हैं? जमीन खातर पड़े थे के तम आड़े? इन छोरियां के धक्के मार द्यां, ये किमे ना लागती। अरे थारे खातर मन्ने कदे इस खसम की इज्जत करी ना, कदे। देवा छोरी, बिना माँ की बेटी थी, चाहूँ है ना, तो मैं अपनी छोरी तै भी घणा प्यार दे सकूँ थी। बेटी किसे के बिसर ना होती, भगवान उनका भाग लिखवा के भेजा है। लेकिन आज मन्ने शालू के कह्या तै दो बात के कह दी थारे विपक्ष में, चरमराट हो गया। चरमराट तो तेरे हो गया, सारा सब किमे करवा लिया और फिर भाई बाबू। आँख ना दिखावे, मेरे घर में खड़ी है। अरे ले, ननद होगी ना, अपनी जगह होगी। पीछे, पीछे। मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जो मेरे ऊपर हाथ उठा दे। देखो रास्ता, वो रास्ता दिखे, आड़े कै दिन रहेगी, लेके। मेरा ना किसने पट्टी पढ़ा रखी। समझ में आ गई? हाँ, कोन दिखावां था, हमें पीठ दिखा। चाले, हट्ठे से पुलिस में दे दूंगी करके फोन है। नमस्ते तो हम करोगे फिर उड़े। बात सुनो पटवारी। के बोलण लाग? बाहर लिकड़। बस है, बस है। बात सोच भी। आवाज नहीं। वो जीजा लाग गया तेरा, धक्के मारदा देख ले, सुथरा नहीं लगेगा तेरा। मेरा खसम जीवै है, और जब मर गया ना, मैं बैठी हूँ बात सूचक देण आली। लिकड़ता बण। जाओ। तमने सोच बना रखी होगी, अब छोरियां ने ब्याह दिया, हाँ। सब किमे था ना थारे, ये बरत लिया उसने सब किमे नै। जो हक मारूं लात। बस मैं आ जा। आज बेरा पट्या है। आस्तीन के सांपां ने पालन लाग रही थी मैं। वह तो चले गए, देख ले, आज भी बेचारी तेरी उतनी इज्जत करे है वा। खुल के बोल, आज तन्ने जो बोलना है ना, वो बोल। आज तू बोलेगी अर तेरी माँ सुनेगी। तो फिर कह दे एक बार बेटी अपना मुंह तै। बेटी है तू मेरी, अर शालू तै भी प्यारी रहेगी। एक मौसर शालू ने याद ना करूंगी, पर तेरी माँ ने न्यू दिखा दूंगी अक हाँ, मैं भी अच्छी माँ बनी थी। मैं चाहूँ हूँ यो रिश्ता जुड़े और मेरी बेटी ने खुश राखिए बेटा। बहुत दुख दिखाए इसते हमने। दुख जितने थे वो जा लिए जी। और गोलू भाई, तेरा वो फैसला सही साबित होग्या। पर आप तै भी मैं हाथ जोड़ के एक प्रार्थना करूँ, हमने जमीन जायदाद कुछ ना चाहिए, चाहिए सिर्फ इस परिवार की खुशी। हाँ बाबू, हमने तो वा बात ज्यां तै कही थी, अक इनकी सच्चाई सामी आवे। इनका तो हमने घणे दिनां तै बेरा था, लेकिन माँ की आँखां पट्टी बंध रही थी, बस वा खोलनी थी। बेटा, मैं भी न्यू चाहूँ अक तम दोनों जने मेरे बेटे बनकर रहो। अर शालू, तेरी बेबे ने इतनी बढ़िया तैयार कर दे, अक या अपने पहलड़े ब्याह में भी ना होई हो। बस तो करो तैयारी, आ जाओ। आ जाओ।